प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ये सुंदर शंकर जी महाराज कथे, देखो रे भैया, शादी तुमन करत हो, अउ जे दिन मउर बांधे ल कहू, ते दिन बांध दूहूं, मोला का। अइसे किहिस तब तो देवता मन कथे, का जी, खर्चा ल हमन उठात हन, कम से कम मड़वा ल डारो। गन मन कथे, चलो भैया, खूंटा काटबोन। खूंटा काटिन, मड़वा डार दिन चमाचम, डारा के मड़वा, इसने नहीं लुगरा वाला। डारा के मड़वा। ता ये जब ले लुगरा आहे नहीं, अब्बड़ काम आथे गा। माता मन के लुगरा, दू घांव पहिरी तहन वहा रबी फसल बोए हे, तेमे घेर दे लुगरा ला। हव, तार घेरत बइला बुलकथे रे, लुगरा ला घेर दे। बखरी होगे तेमे घेर दे, जादा होगे पटाक ऊपर में ठेंस दे, हाथ। ये लुगरा चिका कम काम आथे। ता हमर मन के कहीं काम आथे? ता चिरा गे, फेंक दे, जादा होगे, पोछा लगा दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी, माता मन के साड़ी अब्बड़ काम आत दादा, लक्ष्मी चीज हे ना, तुम बिना वस्त्र न पाता, जय लक्ष्मी माता। वो धान लुवत हन तहू लक्ष्मी हे, घेरा म लुगरा खोए हे तहू लक्ष्मी हे, लुवत हे तहू लक्ष्मी हे। कइसे? सब लक्ष्मी के स्वरूप हो, सब झन हरो नी। मुड़ी ला डोलाओ, पथरा के देवता बरोबर बइठे हो। कई झन ला कोई मतलब नहीं कथा से हो, जतका जुवार ले आहे। उसने मोला डर लागथे ले, हाँ, वो समझ गे मोला कहाथे कहिके, वो अब्बड़ जुवार के उसने करे। ता गा, मैं ऊंच ला देख के नहीं कहांव, काबर ऊंच ला देख के कबे घर चल दिही, घाटा हमरे हो जाही। अंते ल देख के कथों, अब एती ल देख के कहा त मतलब समझ जा। ये डहर हावे हो। ता अब्बड़ जुवार के। ता पथरा के देवता हले नहीं डोले वो, हले नहीं डोले। पथरा के देवता। घासीदास जयंती नहीं देखे हो? वहाँ चार झन खड़े हो जाथे, चाची नहीं की, चाची नहीं की कहे। अभी का, कोनो काकरो पर थोरे खड़े होए रे दादा। हाथ ला टांगो, सब ला ताली बजाना हे। ता हाथ ऊपर जोरदार, मन आनंद हो जाए, है नी? जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवा कोई बाबा माला पहिरे। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे। तरी डहर नी, ऊपर डहर जाना हे भाई, हमला स्वर्ग जाना हे का? जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवा कोई बाबा कंठी माला पहिरे। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवा कोई बाबा कंठी माला पहिरे। आवा कोई बाबा कंठी माला पहिरे, आवा कोई बाबा कंठी माला पहिरे। आवा कोई बाबा कंठी माला पहिरे, आवा कोई बाबा कंठी माला पहिरे। कई झन तरी डहर कर रथे, देखबे तहन फेर टांगथे अइसे। हाँ, त माड़ी अउ कोहनी म तोर स्प्रिंग फिट हे वो, एको कनी भगवान बर बने टांगा। ता ते बरत रहिबे बाबा मोर जुगुर जुगुर जिया। ते बरत रहिबे बाबा मोर जुगुर जुगुर जिया, ते बरत रहिबे ना। जुगुर जुगुर जिया का जरा रहिबे बाबा, जुगुर जुगुर जिया का जरा। वो ऊपर में बइठे ते नीला शर्ट वाला ल बता दे। अब बरेल कहाथे वहू ला। ता, तै बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर। तै बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर जिया, बरत रहिबे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। शंकर जी कहे लगे, रे भइया, शादी ल तुमन करत हव, अब जे दिन मउर बांधे ल कहू ते दिन बांधहूं, मोला का। गन मन कथे, चलो, हाँ, मड़वा ल डारो कम से कम। हाँ, गन मन मड़वा डार दिन ददा, चमाचम। रात के हो गे अंधियार, उहाँ कहाँ कइसने हलोजन पाबे? कइसे? उहाँ लाइन वाइन नइ हे, कते ट्रांसफार्मर खींची मरे बर उहाँ। उहाँ लाइने नइ हे कैलाश। कइसे करन यार, अंधियार हो गे, त एक झन कथे, मनिहार सांप ल बलाव, अब मनी ल लगही त अंजोर होही, बड़े जान सांप। इति देखना हो, सांप निकले हे, बड़े जान सांप। त अब एक ठन सांप थोरे, चारों मुड़ा सांप बइठ गे, अब मनी ल लग दिस गा, अतका अंजोर हो गे, त अंजोर में अंजोर झपात। त जादा अंजोर घलोक बेकार हे, त तो एक्सीडेंट होथे। ओती ले हाईवा आथे, एती ले पिकअप जाथे। ये कथव का ये, होई तो। कइसे पिकअप के अंजोर में हाईवा वाला चकचका, हाईवा के अंजोर में पिकअप वाला ठेसा गे होता। कइसे? ये नेत्र सही जात तक का प्रकाश ठीक हे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करन यार, ये त अब्बड़ अंजोर हो गे। कथे एक काम करो, एक ठन मनिहार सांप उलगही, त एक ठन लीलही, एक ठन उलगही, त एक ठन लीलही। आरी पारी उगले, अउ आरी पारी लीले। हाँ, त रग बग, रग बग होय लग गे गा। उही ल देख के झालर लट्टू बने। ओकर बबा ल झालर लट्टू ल जानतिन। शंकर जी के शादी में सांप के झालर, मनी के झालर, हमर तुंहर घर शादी होथे त वायर वाला झालर। ओ डहर कइसे नइ जलत हे, कथे उड़ गे हे, कहाथे। वो उड़े नहीं दादा मनी, उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार। त तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा। गांव भर के बीड़ी बांची, बांच गे का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाव कोरगुड़ा में किहिस। इहाँ हे नहीं बाजा, कइसने वाला हे? लड़ंग झझरंग वाला हे? बैंड बाजा हे ना? हाँ, बैंड मतलब टेड़गा हो, काला सोज बाजही। बाजा अच्छा बैंड हे ते सोज बाजही हो। हाँ, कतको बड़ बैंड पार्टी ना, वो शुरू करही त कइसे करही? लड़ंग झझरंग कथिया। ये का बाजा? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। वो देवता कारज के बाजा हे, तान के फूंकथे मोहरी वाला। ये दइसने रथे मोहरी, ये दे। एला देखाय बर धर रथों आज का। त ये मोहरी कहाथे का? ये मोहरी कहाथे, सोरो रो जते सार सोहारी कहूं कहा। अतका ल सुन डारिस ओ डफड़ा गा। वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस। उहां तोर मौसी दई रथे तो कहा, जाते सार सोहारी दे दिही। त डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहा। अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, धुन तुंहर काम इसने पीटत हे। फूट जही ओकर बबा नी बांच। अतका ल सुन डारिस ओ निशान ह गा, त निशान ह जी लेवा बाजा ए दाई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बांध देबे, ओ रेंगत रथे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया, के गले। 10 किलो के मेलथल जुला हे, काला बरोबर रेंगे। वो निशान कथे, अरे, हमू बाप के बेटन कोई कमी नइ हे। त निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहा। तान तान के मारथे नहीं निसनिया। कइसे? गोंज गोंज के खाबोन कही। अउ ओतका जोर से मारत हो त पिरात होही नहीं। चल तो बजनिया ले एक चमेटा दे दे, बकला ओदर जही ओकर। ओतका जोर से मारबे त नी पिरही वो, पिराथे। वो निशान ह रोथे कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा कही वो निशान। अब मर गेंव ददा कही तेला चुप कराथे वो निसनिया। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप चुप। चुप चुप कथे, मार तो डारे हे त काला चुप करा। अतका ल सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा पान दबही, टाई कसी, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहत रथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु। वो शुरू कर रथे दमऊ वाला। अउ एक ठन अउ कथे कइसे? जतके बेर दिही, ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जाहूं कही। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। अतका ल सुन डारिस ए गोला गा, ते गोला सियान हे। ये गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नइ करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन, एक हाथ अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ तेल हरदी नानी। शिव जी कथे, ए काय? तेल हरदी, ये चिटिया मिटिया नी चुपरों में। अई नेंगाय, नेंगाय ना, हाथ ला चुपरा, किस्सा खतम कर। अई रात भर चुपराय लागथे महाराज, रात भर चुप रहू कथे, हव, त एक काम कर, मसान गड्ढा जा अउ चिता के राख ल नान, 3 दिन ले चुपराबे त नी सिराय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 3 दिन ले चुपराबे त नी सिराय। अइसे किहिस का करे, हे नी, उही चिता के राख ल नान के शंकर जी तेल हरदी चढ़ाय लग गे। त एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, देवान महाराज। त शंकर जी नचाए लग गे दादा। राम धरे धनुष ला, मंगल गाना के तंते नहीं, हे नहीं? चलो, चलो, जल्दी नहा खोरा, बारात जाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के बराती दादा आजकल ठिकाना नहीं परत, जइसे पाथे तइसे गाथे। हमर गांव तो झगरा हो गे गा। वो मैनपुर डहर के रहा एक झन छोकरी, ओकर भाई के बिहाव होइस, त नानचन लइका ओकर भांचा ल धर के आइस, ओकर भांटो ढेड़हिन ढेड़ाय त, अउ नाच शुरू होइस गा, त जंगल डहर के बात। हाँ, जब नाचिस ओहा, अई, ये त कभू नहीं नाचत रहिस या, ओ डहर गीत ते डहर ल सीख गे बहिनी का। अउ जोरफा जोरफा नाचिन, त एक डहर छोकरी मन, एक डहर छोकरा मन, अउ ओकर घर वाला लइका ल धरे हे, अउ ओकर घर वाली नाचत हे, अउ उतारा ददरिया चलत हे। त तोला का भई गे लेड़गा, हे नी, बोले ला छाड़े कहा, हे नी, ये बोले ला छाड़ दी, काला गोठियाही दई। त अब उसने नाचत नाचत शुरू हो गे, हे नी, अउ गात गात कहे लग गे, हाँ, तोर कुरता ला दे देबे राजा, रचहूँ नील में, अइसे कहि दिस गा। दूसरा ल कहत हे, ओकर घर वाला लइका धरे हे, अउ ददरिया म का कहि दिस ओहा, तोर कुरता ला दे देबे राजा, रचहूँ नील में। ओकर घर वाला खड़े हे, अरे, ये ओकर कुरता ल कार मांगत हे भाई, कहा। अउ उसने कहा, कहा, 11 बजे के नाचत नाचत 3 बज गे, कतक जान ले सुनही गा, दूसरा घर वाला ल कुरता ल मांगबे ते। लइका ल मढ़ा दिस, हे नी? हाँ, लइका ल धरा दिस, दूसरा ल अवइस गा, बीच मड़वा म। ओ, बजनिया मन ताल मार के बंद कर दिस, अउ दमांद घलोक आगे बहिनी, अउ बेटी दमांद दोनों झन नाचही कहा। अउ छोकरा मन बइठ गे, मईलोगन मन बइठ गे, बांचिन दुए झन। हाँ, कहाँ ददरिया, उठाइस रापट अउ तीन चार रापट मारिस ओला। ओकर घर वाली ला, भागो, भागो, कइसे ओ त मार परत हे। ओकर ददा गुस्सिया गे, भरे मड़वा मोर बेटी मार दिस, अइसने कोई दमांद होही, ये हे, वो हे। अब बिहनिया मीटिंग हो गे गा, गांव के सियान मन आइन, काय, हमू मन गे रहन, मारपीट वाला में जल्दी मीटिंग आथे। चलना, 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 सुनबो न कही। हमन नान नान रहन, तहू मन गे रहन, का हो गे गा? अइसे कथे, भरे मड़वा मोर बेटी मार दिस गा, एकरे बारे म नेवते हो जी, झगड़ा लड़ाई होय बर, अइसे कही त वो रोवत हे वो। हे नी? तब कहे लगे, "बाबू, का अइसे बात हो गे ते मैं भरे मड़वा म बेटी ल मार दे जी?" अइसे कही तब, "बाबा हो, तुंहरे गांव बेटी हे, अउ मैं गांव दमांद हों, अउ भाई के शादी हे, मत नाच कहिके नहीं कहत हों गा, नाचे बर तो बिहाव नाचे बर आए हन, हमू नाचबो, वहू नाच। त का अइसे बात हो गे ते मैं मार देते ह?" अइसे कही त, "देख बाबा, हे नी, मैं ओला ददरिया गाय बर मना नहीं करत हों, ना नाचे बर मना नहीं करत हों। अतका दिन ले वो गे हे, एको ठन कड़ा जबान बोले हों, पूछ।" बोले हे बेटी? नी बोले हे कहा। जे मंगा हे तेला लाने हों नहीं, पूछ। जे लुगरा कपड़ा जे मंगाही तेला लाने हों नहीं? हाँ वो लाने हे। त आजेच का हो गे ते मैं मार दे बाबू? अब देख बाबा, ददरिया गाय घलो हे नी तरीका हे। ये जतका जुवार ले नाचत हे, ततका जुवार ले वो छोकरा ल कहत हे, तोर कुरता ला दे देबे राजा, रचहूँ नील में। तब मोर कुरता ल नी बोरतिस नील में गा। वो दूसरा घर वाला कुरता ल मांगही त कइसे गुस्सा नी लागे। मैं 11 बजे सुनत सुनत 3 के बजत ले सुनेंव, नी सकेंव तहन तीन चार रापट देंव गा। सियान मन कथे, अउ लगाए ला की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे तोर घर वाला कुरता ल ते जीवन भर नील में बोरे रह, दूसरा घर वाला कुरता ल मांगबे त मार नी खाबे त का खाबे। वो दिन हमर गांव ददरिया बंद हो गे। नाचना हे त छोकरी छोकरी नाचो, नाचना हे छोकरा छोकरा नाच। हाँ, अउ रात भर नी नाचना हे, 2 घंटा नाचो, बंद करो। अउ जे रात भर नचही अउ झगरा होही ना, त गांव में घलोक दंड देबे अउ थाना डहर अउ लेगबो की। वो दिन ले हमर गांव में अब नाचा वाचा बंद हो गे, जादा हो गे, हमर रबो कीर्तन हो जाथे, नी होही त फेर पहिली वो टीवी आय तेला चले, आ ढिसुम बचाओ, हाँ, ओला देखत रह। जादा होय 2 घंटा नाच अउ बंद कर, ओ दिन ले ददरिया बंद हो गे। त पहिली तमाशा तो होय गा। शंकर जी बिहाव में ओ नाचिन कूदिन, चलो चलो जल्दी नहा खोरा, बरात लेगना हे। बहा गे गा, नहाइन खोराइन शिव जी ला। हाँ, शिव जी सिंगार पसंद नहीं हे ददा। त अउ भभूति ल चुपरिस। अब भभूत ल चुपरिस, बागंबर पहिरे हे, बड़े जान सांप ल लपेट दिस, पूछी कोचकाय हे, मुड़ी निकले। त गा सांप अब्बड़ कसथे, जे धरे हे ते जानही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घुटुआ म सांप, गला म सांप, दूध के चंदा, त्रिपुंड चंदन, जटा मुकुट अहि मौर संवारा। सांप के मौर, अंधरा सांप होथे, मेड़ पाल छोले ल जाबे ना, त वो सांप निकलही त वो सोन चांदी ले जादा चमकथे वो। त ओकरे सांप के मौर अइसे, अइसे वाला मौर अइसे। पानी वानी पिए बर टारबे नहीं, तैया बड़ सुंदर हे देखने। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मौर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मौर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा। खोसरा लगा दिस अउ राखी अतकी बड़ मौर यहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मौर सौंपबे गा? त अइसे बंधाय रही त सौंपत बनही। झपिया के लुगरा अउ हाथे में तेला। झपिया के लुगरा कनपट ला। त मार खाय बर दूल्हा बनत हस अजरहा। वो तो गाना बने हे वो। त चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। त शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा थे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना, अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना अउ अब के गाना में बड़ अंतर हे। पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना। पहिली हीरो हीरोइन मन राधा कृष्ण प्रेम ला अमर करे। अब के गाना ल ते बोले सकस ना सुने सकस, ये तमाशा होगे। त भगा के ले जाओ, मार रो घालो। वो कोन ला भगाही, वो गाना बनइया ल खोजत हों मैं। ते गाना बना दे भइया, दुनिया बिगड़ गे कहे। एक ठन अउ चलत हे अभी, त गा। फूलमती तोला कइसे लागत हे? कथे, ठंडा लागत हे, अउ कइसे लागत? तोला लागत अइसे, ओला लागत हे। अतका जनरल नॉलेज नहीं हे ओला गा। फूलमती तोला कइसे लागत? ठंडा लागत हे जी बिचारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली पति बर गाय ना तो भगवान ला समर्पण रहय। त तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरे पूजा, तुम ही देवता हो। ताली बजाना हे, अपन अपन पति बर हे, त अपन अपन घर वाला बर हे, अउ जे नी बजाही ना समझ जा, वो अपन घर वाला संग खटर पटर हो गे हे। अब प्रेमे नहीं हे, कइसे बनही? त तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में पीयूष ठाकुर, दीक्षा ठाकुर, कोरगुड़ा से 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। तैयार हो रहय शिव जी, ओतकी जुवार देवता मन बरात जाय बर अपन अपन वाहन में ओमन पहुंचिन दादा। त अजी लगे सवारन सकल सुर हो राम, रामा, राम। लगे सवारन सकल सुर हो राम, रामा, सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, रामा, सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आके देखिन दूल्हा ला तो जकहा बूता सहिन गा, भभूत ला रमाए, भभूति चुपरही ते बने दिखही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन कथे, "ओहो, हमन अतक सुंदर दिखत हन, बरात जाबो कहिके, अउ दूल्हा ल देखबे जकहा बूता सही।" ओतकी जुवार विष्णु जी आ गे। का होगे कथे, "देख न महाराज, हमन अतक सुंदर सज संवर के आएन, अब बरात जाबो कथन ते दूल्हा जकहा बूता सही दिखत हे।" विष्णु जी कथे, "तुमन बने पहिरे हो ना, हाँ, छोड़ो जकहा बूता हे ते," कहि दिस। ओला शिव जी सुन डारिस, "हव भइया, हमन जकहा बूता हन, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हव। हमर लइका ल हम बलाबोन की।" अब भृंगी टेरिस ना, त जतका भूत परेत हे ते मन ला नेवता मिल गे। कउ मुखहीन, कउ मुखहीन, विपुला मुख काहू। विपुल नयना, जय हो। विपुल नयना, बहुपद बाहु। बहुपद बाहु। पाए हो मानव जिंदगी जो राम नाम का लो। पाए हो मानव जिंदगी जो राम नाम का लो। पाए हो मानव जिंदगी जो राम नाम का लो। पाए हो मानव जिंदगी जो राम नाम का लो। हर दिल में वो बसे हैं, हर दिल में वो बसे हैं, प्रेम से पुकारो। पाए हो मानव जिंदगी राम नाम का लो। पाए हो मानव जिंदगी जो राम नाम का लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम का लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम का लो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, शिव जी देखिन हे, शिव जी कथे, "ले रे भाई, तुमन बने पहिरे त लग रहा जी, हमर लइका ल हम बलाबो," कहि भृंगी टेरे लग गे। जतका भूत परेत हे ते मन ला नेवता मिल गे। काकरो मुंह नइ हे त काकरो मुंह च मुंह, काकरो हाथ नइ हे त काकरो हाथे च हाथ, कोनो रेगरू टेटकू त कोनो मोट डांट, काकरो मुंह आघू डहर त काकरो मुंह पाछू डहर। वो एक्सीडेंट में मुरकटा रिहिस होही बिचारा। कई प्रकार के भूत परेत। वो भूत मन कथे, "चलो रे, शंकर जी के बरात जाबो।" त अपन लइक बाजा धरिन ओमन, मइनसे मुड़ी तबला काठा, टड़ानांग टुड़िनिंग, अलग-अलग स्वर के। मइनसे मुड़ी तबला काठा बनाए, माड़ी कटोरी के मजीरा, ठर्रस, ठर्रस, ठेस, फूट जाही त कथे, सब गांव तो मसान गड्ढा हे, कोर डारबोन की। हाथ के हाड़ा अउ माड़ी के हाड़ा चिकारा, हथौड़ी अउ कोहनी के जात ले लंबा हाड़ा, माड़ी अउ घुटवा के जात ले लंबा हाड़ा, एकर चिकारा, चें को रे को रे, अउ टूट जाही त, अउ बरात जाबो त इहिंचो त मसान गड्ढा हे, उहिंचे कोर डारबोन की। आदमी हाड़ा के बाजा बनाए हे ओमन। त भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। या बैला बजावत हावे ना, या के साथ हावे ना। डमरू वाला के तो भैया गले में माला ना। डमरू वाला के तो भैया गले में माला ना। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। ये जइसे भूत परेत मन आइन ना, देवता मन देख डारिन। देवता मन कथे, हाँ, यहू मन जाही जी बरात। अब बलाए थे रे भइया, अरे, ये मन बरात जाही त उहाँ बेइज्जती हो जाही, बड़े घर के बेटी। ये नारद कथे, काय प्रभु, जा शिव जी ल कबे, भले नेवतदार हे, लेकिन एमन ल बरात नइ लेगन कहत कबे, जा। नारद आगे, हर हर महादेव। कथे, आव, आव नारद। कइसे? विष्णु जी के संदेश हे महाराज। का? भले मन ल नेवतदार हे, लेकिन ये भूत परेत ल बरात नइ लेगन कहत हे। अइसे किहिस नी, भूत परेत मन कथे, बरात नइ लेगे त काबर नेवते हे रे? हमन मसान गड्ढा म सुते रतेन कहत। शिव जी कथे, रे मैं थोरे बोलत हों रे, किहिस नी, सट ले आंसू ल पोंछ डारिस भूत परेत मन। शंकर जी थोरे बोलत हे यार, ये भूत परेत के अध्यक्ष हे वो। प्रेत राज कथे शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भूत परेत के राजा हे, मैं थोरे बोलत हों। काबर नारद कथे, वा, एमन ल लेगबो त उहाँ बेइज्जती हो जाही महाराज, बड़े घर के बेटी हे। हाँ। त एमन ला लेगबो त उंकर बेइज्जती हो जाही, हाँ, अउ नी लेगबो त इंकर बेइज्जती हो जाही। तेकर ले एक काम करो, सबो के इज्जत बांच जाए, बिहाव कैंसिल करो किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबो के इज्जत बांच जाए, बिहाव ल कैंसिल कर दे। देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे, हे भगवान, ये शादी नी होही त नारी नी आए, नारी नी आए त लइका नी आए, अउ लइका नी आए त मरे नी, अउ नी मरही त हमन ला दुचरही। ले ले, वो कही कहा यार, गड़बड़ होथे कि तुमन बरात नी जाव? नी जाव शंकर जी के बरात? आबे? हाँ। उलट कहा तो भाई, ये काकर लइका हे गा चपकत हे? ओला सुधारो, काबर ढील दे हो तुमन वो लइका मन ला वो? अपन अपन लइका ल धरो। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। काकर काकर लइका ते लेगो। हाँ। गड़बड़ होथे ना, अब खेलाए वाला काम नहीं हे, कम से कम बने जगह राखा। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ता देवता मन कथे, ले लेगबो महाराज, लेकिन हमन अघवा के जाबो बरात की। अघवा के जाबो कही तब कहे लगे, हाँ, ऐ नी त खंडते तो हो, एके संग जाबो कही थोरे कहात हो। ले तुमन अघवा के जाओ, बालू साय खात रहो। अब ते हा कथे, मैं इंकरे मन सन हूँ, त दूल्हा जेकर सन ही, तेला तो बराती कबे का, ते अघवा के बराती कतको जा, तो कुकुर नी पूछे। हाँ, होथे उसने। पहिली बराती आ जाही त घरतिया मन, "चलो रे, नाश्ता धर के चलो, बरतिया मन आ गे हे," कहे। अउ जाके देखथे, "के झन हो जी, तुंहर बरतिया ल गनो, नाश्ता देबो।" वाह, अभी दूल्हा गाड़ी नी आहे गा। हाँ, चलो रे, नाश्ता लेगो, डबल मांगथे। वो दूल्हा नी आही नी, तोल मुर्रा ल नी दे, मैं बता देथों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दूल्हा छे तब ओकर महत्व हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये देवता मन मृदंग साजे लग गे गा अपन अपन, हाँ, वाहन सजइन मन, अब मृदंग बजाए लग गे। धी तीन ना, ना धी तीन ना कहाथे, मृदंग बाजा, देवता मन के भूत प्रेत ला टेंशन हो गे, ये हमला नी लेगन कथे रे, अच्छा बाजा बजाओ, उनकर बाजा दब जाए रे। ता इंकर हाड़ा बाजाए दादा, टाड़ा नाम चूड़ी रिंग वाला, मइनसे मुड़ी तबला काठा, माड़ी कटोरी के मजीरा, हाँ तो माड़ी हाड़ा चिकारा, डटी निकरे मन डहर गा भूत परेत मन, देवता मन डहर। ता भोला के बराती हो। पेली नुकरे धार, अब एमन का बजात हे? धी तीन ना, ना धी तीन ना, तोर कहाँ के ना धी तीन ना हे? एमन तो डट गे गा। भोला के बराती। देवता मन कथे, "नी सकन भइया, इकर मन सन, ये मन तो अंते तंते बजाथे जी," कहे। तीन चार घांव ठेस दे जा, ओला ताल माल से का मतलब? सामने वाला ल बिगाड़ना हे। भोला के बराती हो, थर्रस थर्रस करेगा। अउ ये मन, "धी तीन ना, ना, तोर कहाँ के ना धी तीन ना, वहाँ ठेस ही ते कर सकबे।" सब सुर ल बिगाड़ दीन। हाँ, देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे। अभी कइसे? हमन ल नी लेगन कहत रहे, अउ उहाँ जाते हो, बाजा म हारते हो, हम लोग बजाएंगे कि शिव जी हाँसेगा। ले रे भई, तुंहरे बाजा चलही। देवता मन कथे, ले तुही मन बजाहू ददा, अपन अपन वाहन में बइठिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बराती जाए बर, त बरतिया जाए बर अब्बड़ पुचपुचाथे। अब तो कोनो नी जाए जादा, पहिली बरात जाना हे कहे, दूसरा के पेंट ल मांगे। देन यार बरात जाहूं कहे, काकरो बेल्ट ला, काकरो जूता ला, ता, अब इहाँ सिधवा दिखही, बरात जाही ना त सिधवा आदमी घलोक बिगड़ जाथे, मैं बता देथों। त तो मार परथे वो। कई झन कहाथे, चांय चांय देथे नी, हमर लइका कहीं नी जाने बहिनी, कोनो गारी दिही त मुड़ी ल गड़िया देथे या, तेल उहाँ मार डारिन कथे, उहाँ चांटे सही करी तेल जान दे। कहीं नी जाने ते टूरा बरात जाथे अउ बउराथे। हाँ, अइसे सोच सिगरेट नी पिए, हाथ धार पीथे, हाथ धार। अउ फूकही तहू ल अइसे में देखत हस त तोर मुंह टेड़गा हो जातिस रे, जा रहा। अई नशा करत हस, वो में वहाँ तमाशा करत हस। ता जइसे नहीं तइसे गड़बड़ करथे, त तो मार परथे। बरात जात हे त नशा से मुक्ति भई। अभी भैंसामुड़ा हमरे करके गांव हे, हे नी, जंगल राज। अउ अतका पी डारे रहय वो दूल्हा, लड़की मांगे जाही त वो साधु ही वो। तोर बेटा पीथे, वाह, सुधरे नहीं। हमन नहीं जान भाई, हमर परिवार में कोई उसने नहीं करे कहे। तय मांगत ले तो, अब बरात जाही 3 दिन पी डारथे दूल्हा। अतक पी डारिस ओ टूरा हा, तब भांवर गिंजरे नी सकिस गा। ओला दू झन संगवारी मन धर रहा। अउ धर रहा हे त भले अइसे रेंगात हे, ओकर पैर हे अइसे ओरम गे गा। भांवर परत हे, सब अइसे घसरथे त ओकर पैर उल्टा घसरे। एक घांव देखिस दुल्ही, देखिस ते अरे, ये तो स्थिति में नहीं। हाँ, एक भांवर के किंजरत ले देखिस ते भांवर किंजरे नी सकिस ओ। निकालिस चप्पल अउ तड़ातड़ दे दिस ओला। सत्य घटना हे, पर साल के बात हे, तड़ातड़ दिस। हाँ, तोर बराती ले, ले जा। अइसे कहि दिस गा, जे भांवर आज मोर जीवन शुरू होथे अउ शादी होथे, मैं भांवर किंजरे नी सकत हे, एकर संग मैं बिहाव करूं? तड़ातड़ चप्पल में दे दिस, अउ जोर ले कहिस। आज ले टूरा ल छोकरी नी मिलत हे। अउ लड़की शादी होके चल दिस, बने करिस बिचारी, का मंदवा दरवा बर प्राण ला थोरे दे दिस भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भई अतका पन कम से कम जीवन साथी बनात हस तब तो बने रहा, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब बरतिया मन चले लग गे। हाँ, हाथी, घोड़ा, रथ में जात हे, वाहन वाहन में अपन अपन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती शिव जी घलोक बइठा रहिन गा, नादिया बइला में। त माता मन मउर सौंपत रहय, मउर। पहिली थारी में धर के आय, आप बड़ दुहना, आप बड़ नांदी, टिप टिप ले तेल, गोर के अंगठा कस बाती, लफ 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 बरत हे, अउ अपन हाथ ल टिपोथे अउ दूल्हा के तरवा म मढ़ाथे। हाँ, बने करथे बेटा, इहाँ के पानी पी टकरहा हस रे, सर्दी खांसी झन धरे। अइसे मउर नी सौंपथे वो। हाँ, उल्टा बइठ गे शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चले लग गे बराती, देवता मन अपन अपन वाहन में पहुंचिन गा, त दूल्हा ला देखे नी रहा। कइसे? पहिली उसने तय होय। हाँ, जेकर संग धरा दे, तेकरे संग जीवन बिताय। दूल्हा ल दुल्ही नी देखे, न दुल्ही ला दूल्हा नी देखे रहा। वो नी जाने दुल्ही हे। ये दूल्हा डउका मेछर्रा हे, मड़वा हे ते। चार प्रकार के मेछा होय, अइसे। पहिली डोकरा मन अइसे झिपारी छाप मेछा राखे, ओरमे वाला, अउ थलकुलिया म चाहा पिए, ओ दारी कहाँ कप वप गा। एक माली चाहा ल अइसे पिए, त पहिली भोग ल मेछा लगाय। ओरमे हे तनी बूढ़ी हो, अउ आधा बाँच जाय, ते घर वाली ल दे, ए दो, पी कथे, टार, तोर लरबटाय ल पीबो, तमाशा करत हस। एक ठन कोकलेन मेछा ऊपर धार चघथे, एक ठन मेछा घड़ी कांटा सही अइसे, वो टाइम बताथे, 4:30 होगे, कइसे करबे? एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक जुड़े रथे पूरा, एक कली, एक मेछा, एते समझ नइ आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दूल्हा ला देखे नइ रहय कोई, इंद्र देवता पहिली पहुंचिस गा। हाँ, हाथी में बस, इच होही बहिनी दूल्हा कहा। जाके पाँव परिन गाँव के मन, प्रणाम बबा, कथे खुशी रह। तिही दूल्हा बबा? अब नी हों दाई त कोन आ? मैं दूल्हा के नौकर हूँ किस। हे भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर होही? बीच में विष्णु जी रहय, ओला पाँव परिन, प्रणाम प्रभु, कथे खुशी रह। तिही दूल्हा अस गा? कथे नी हों दाई त कोन आ? मैं दूल्हा के दोस्त हूँ कि। गाँव के मन कथे, भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर। सबले पाछू ब्रह्मा रहय चरमुरिया, ओला पाँव परिन, प्रणाम बबा, कथे खुशी रह। आगू में हे ते दूल्हा के नौकर हूँ कथे, बीच में हे ते दूल्हा के दोस्त हूँ कथे। अब ते कोन अस बबा? ब्रह्मा फंस गे, दोस्त हूँ कहूँ ते दाढ़ी पाक गे, कइसे करंव? ते कोन अस बबा? कि ब्रह्मा कथे, मैं दूल्हा के ददा हूँ कि दिस ओ। जा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पितामह पावर हे ना ओला, कइसे? जगत पिता हे, मैं दूल्हा के ददा हूँ। गाँव के मन कथे, भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, दूल्हा के ददा अतक सुंदर, दूल्हा कतक सुंदर। आवत हे तोर बड़े बबा, देखबे कइसे हे। वो नांदिया बइला म सोझ थोरे बइठे हे गा, उल्टा बइठे हे। जटा मुकुट अहि मौर संवारा, भभूत चुपरे हे, बागंबर पहिरे हे, कनिहा म सांप, घुटवा म सांप, गला म सांप, भुजा म सांप, मुड़ी मुड़ी के माला पहिरे हे, त्रिपुंड चंदन, जटा मुकुट अहि मौर संवारा, अउ जटा म गंगा, अउ भूत परेत मन सन हे, अउ नांदिया बइला म सीधा नइ बइठे हे, उल्टा बइठे हे, पाछू डहर। नंदी एती मुंह करे हे त शंकर जी ओती मुंह। एक दिन पूछिन ओला, आन दिन तो अइसे बइठत गा, आज कइसे अइसे बइठत हस? तुमन नइ समझत हो जी, कइसे? आन दिन बइठव ना सीधा, त दुनिया ल देखे बर जाव। आज ससुरार जात हंव, मोला ससुरार ल नी देखना हे भइया, हम अपन घर दुवार ल देखबोन कि वो बड़े घर के बेटी हे, का होगे। शिव जी संदेश दे, भले एके झन बेटी, लेकिन ओकर बेटी से मतलब राख, ओकर चीज बस से मतलब मत राख। आजकल हमन लालच में मरत हन, दई डोल में अउ दमिन दही दात। एके झन बेटी रे मांग, तोर ससुर निपट जाही तहन तोरे होही कही, अउ ओकर ले पहिली ते निपट गे त तोर चीज ह ओकर हो जाही। तमाशा झन कर। अरे मरे का ठिकाना हे रे भइया, कोनो रजिस्ट्री करे हन का, कतिक दिन जीबो कहिके? कइसे? आज मरे बर जवान लागे, लइका लागे, न बुढ़ापा लागे, हे नी? कतका जवान मरबो तेकर कोई ठिकाना नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर का हे? चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे हो, हाय, चोला माटी के हे राम। एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे हो, हाय, चोला माटी के हे राम। एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। द्रोणा जइसे गुरु चले गे, कर्ण जइसे दानी गा भइया, कर्ण जइसे दानी। द्रोणा जइसे गुरु चले गे, कर्ण जइसे दानी गा भइया, कर्ण जइसे दानी। द्रोणा जइसे गुरु चले गे, कर्ण जइसे दानी गा भइया, कर्ण जइसे दानी। द्रोणा जइसे गुरु चले गे, कर्ण जइसे दानी गा भइया, कर्ण जइसे दानी। बाली जइसे वीर चले गे, रावण कस अभिमानी, चोला माटी के हे राम। एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। अब चल दिही, एकर कोई ठिकाना नहीं। कइसे? बड़े-बड़े चल दिन त हमन बांचबो गा, लेकिन नाम ला अच्छा बना के रखव। कर्म अच्छा रही त मर जाबे तभो नाम रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही डहर पहुंचिस गा शिव जी महाराज, जे बराती ल देखे ते भागे गा। हाँ भाई, कोन हे? काकर टूरी टूरा हे चिल्लात हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में भूपेश कुमार गरिमा निर्मलकर, पिता शिव कुमार निर्मलकर कोरगुड़ा से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। देवा ऑटो रिपेयरिंग माली घोरी से 100 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जे देखे ते भागे, भड़ंग ले कपाट ल दे, घर के मन कथे दिन मान कपाट देबे। जे बराती ल देखही ते मरही, वो नी बांचे। लइका मन तो गोड़ा तरी खुसरे रहा। अरे आन रे, कथे नी बांचन वो हमर गांव के मन। कहाँ के उहाँ भइया, कोई दरी जठइया मिली न कोनो शरबत पियइया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये ता कइसे करबो? देवता मन कथे, एकरे सेती एमन ल नी लानन कहत रहेन जी। जतका जुवार ले एमन आइन हे, ततका जुवार ले हमन कुकुर नी पूछत हे। ओतका जुवार ले जे पाइन ते पाँव परत रहिन हे किहिस। तब नारद सुन डारिस, नारद हिमांचल ल कथे, हिमांचल, देव महादेव दूल्हा बन के आय। सब देवता अतिथि स्वागत तो करो। अइसे कही तब कहे लगे, अइसने कोनो बराती लानही महाराज, कोनो झझक के मर जाय के लई। तब कइसे? अरे कोनो होय देवता हे, अतिथि स्वागत करो, चलो। तब तो दड़े वाले दरी जठइया अउ शरबत पियइया मन आइन। दरी ल जठइन तेमा देवता मन बइठ गे। अब भूत परेत ला दरी से का मतलब हे? एक झन तो ओरछा म झूले रहा। आ ना कथे, नहीं बने लागत हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सरबत वाला आइस गा, सरबत ला धर के देवता मन ला दिस, लीजिए सरबत कथे। त मुहूं नहीं ते आगू म बइठे, लीजिए कथे, मोर से नहीं जमे, एला दे किहिस। मुहूंच नहीं हे, काला पीही बिचारा। वो पार गिस ते जगह जगह मुहूं, वो दू गिलास धरिस। हाँ, अउ दू गिलास धरिस त कथे, ते कइसे दू गिलास? त तोर आँखी फूट गे, एकर मुहूं नहीं, नहीं देखत हस। एकर बांटा ल कोन पी? हम पिएंगे जी किहिस। अउ दू गिलास पी दिस ददा। फेर आगे बढ़िस त एक झन रहय ठुठवा। हाँ, वो पार गिस त हाथ वाला दू गिलास धरिस, तुमन कइसे दू दू गिलास जी? त एला नहीं देखत हस जी, ठुठवा हे तेला, एक गिलास एला पिहूं, एक गिलास मैं पीहूं। फेर आगे बढ़िस त एक झन के मुहूं पाछू डहर रहय, हाथ आगू डहर, लीजिए सरबत कथे, त मुहूं ओती ओती गिस गा। लीजिए सरबत कथे, वो पार जाना। त मुहूं तेती, हाथ ह तोती डोकहा किहिस। त कइसे धरबे? अइसे धरेंगे, धर लेगेंगे। एक हंसी एक मरन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहां जेवनासा म बइठा रही, त मुहूं नहीं ते आगू म बइठे। हाँ, अब पतरीच नहीं दिस ओला, पानी नहीं पीते, भात ला काला खाही ददा। वो पार गिस ते सजरा जल मुहूं, ओला एक ठन पतरी दिस, वो मुहूं वाला कथे, "ए, सब्बो पतरी ल दे।" सब्बो ला? कथे, "हव, अब ये मन ला इहां बांचही त लेगबे" किहिस। अउ जठइस पतरी गा, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। कथे उसने पतरी जठाथे, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। पोरसइया मन कहा, ये भात खाही धुन सुतही दई कहा। 7-7 हाथ लंबा चौड़ा। अब मजाक में जठा दे होही। भात वाला ननी टप ला धर के भात ला जइसे उलदत हे, अंते देखत हे, सब ला उलद डारिस त बस कथे, नइ छे त अउ काला उलदही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दार वाला आइस दार दिस, साग के नानत ले दार संग धड़कत हे। साग वाला आइस ते कथे, भात नान कहात हे। हाँ, भात साग दिस त दार नाने गाय, साग संग खाय, साग नाने गाय, दार संग खाय, ए पार के मन सब भोकवाय। सब खा डारिन त ओमन पोरसिन। शिव जी बइठ गे जेवनासा म। शिव जी कथे, "का साग हे वो?" कथे, "रखिया बरी मुनगा तो हे।" "मैं नइ खांव बरी वरी ला" किहिस। बरी बनाए घलोक तरीका हे। अच्छा घाम करत त बरी ल बना, अब बादर होगे त वो तरी तरी अमटा जथे वो। कई गांव जाथन ते रांधथे, अउ रांध देव गा महाराज मन आहे बरी ला। अउ कई घर बने बरी मिलथे, कई घर अइसे धरबे गोटर्रा पथरा सही। वहां द्वार में छटक जाही ते थोरे खाबे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता सुंदर जेवनासा करिन तब मैना माता आरती धर के निकले लगे शिव जी बर गा, दूल्हा ला देखे नहीं रहा। ता सात सखी एती, सात सखी एती, अउ मैना आरती धर के अइसे, हाँ, ओतकी जुवार शिव जी कथे रे, मनी ल उलग रे अंजोर कर किहिस। सांप खड़े होगे, मनी ल उगरिस, देखिस ओकर रूप ला ना, त मुड़ी मुड़ी के माला पहिरे हे ददा। गला म सांप, बागंबर, भभूत रमे हे, कहाँ देखे सकथे? मैना थारी ल पटक के भागे लग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैना माता जाके पार्वती ल पोटार के रोए लगे, बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दूल्हा जगह बूता सही दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे? कहिता माता मन रोथे, ये टिपेच में रथे आंसू, दाई मन के, ई ही ही कहिते पलल ले बांधा फूट जाए। हमर मन के सोखर्रा पर गे, हाँ, हाँ, कभी तभो नहीं निकले। ते तान के एक गेड़ा दे देन गा, आंसूच नहीं हे त काला रोही। अब माता मन जल्दी रोथे, टिपेच में रथे। साल भर में तीजा जही तिहां रोथे। अई कब आए नोनी कथे, परन दिन आहों भौजी, बने बने रथस या, काला बने बने भका भक मारथे ते, ऊंचे मारथे। तीजा गे हे तिहां, टिपेच में रथे आंसू। त आंखी ले आंसू निकलथे, कहां जाथे वो? अरकट्टा तरिया म जाथे का? मुंह म आथे ना? अब मुंह म आथे त कोन कोन चीखे हो? भगवान कसम ईमानदारी बताना हे। स्वाद में कइसे हे कथे? अरे तोरे शरीर के बारे में नहीं जाने, त दूसरा के दुख ल जानबे। दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे, हमन ल बतात हन। सुख के आंसू सीठा, दुख के आंसू नुनछुर। हमर ह भई, अउ दूसरे के थोरे चांटबे यार। हमन ल चांटे हन, अउ ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। काबर? दुख में करेजा म आगी बरथे ना। ए रोए लगे मैना माता, बेटी, वो नारद के मैं का बिगाड़ेंव, त इसने पति भेजे हे। तब नारद कहे लगे, मैना, अरे जेला, अई नी, जकहा बूता कहात, ऊ त अजर अमर पति ओ, तोर बेटी के मांग के सेंदूर नी मेटाय, ऊ त अमरनाथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जेला बेटी कहिके रोवत हस, ओ जगत माता हे। तोर भाग ल संहरा के तोर घर में बेटी बन के आए हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब हिमांचल कथे हंसी खुशी से, हाँ, कन्यादान करबो मैना, दुख दुख मत मना, बेटी हे अउ जगत माता हे, अउ आय ते जगत पिता हे, लीला करे बर दमांद बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो माता श्रृंगार करे लग गे गा। तब 16 श्रृंगार लाली चुनरिया वो। 16 श्रृंगार करके। सब ला ताली बजाना हे। श्रृंगार करत हो नहीं तुमन? माता के श्रृंगार तो हे का? अउ सब ला ये मनाना थे। अब एक ठन गाना चलत हे, मोर जान बर ताली बजाओ, नहीं बजाही नहीं तो ओमन देखत। शरीर ला तो मनाना थे का? जे नहीं बजाही ताली, मतलब समझ जाओ, अपन घर वाला सन वो खटर पटर हो। प्रेमे नहीं हे, काला बजाही, हर चीज ला तो मनाना थे का? हाँ, ऐंठी नानबे, खिनवा नानबे, अउ नानबे, गोड़ बर बने बने लुगरा नानबे, तब तो रबो तोर बर। अभी सब चलत हे उसने। ता मोर जान बर मोर जान बर। कई झन खुश हो जाथे, हमरे वाला गाना हे दई। जे ज्यादा खुश हे भाई, पति तो ओकरेच बर हावे का। अब माता मन श्रृंगार करना चाहिए। ता लक्ष्मी हो तुमन, अउ श्रृंगार नहीं करहू त कइसे बनही गा? बाहाँ भर चूरी, मांग भर सिंदूर, कइसे मर्यादा से, हाँ, साड़ी पहिरना। कई झन ल ते कतको कीमत के दे दे, पहिरे च ल नहीं आय त कइसे कर? जोरोच बोटो। मुंह ल निपोर डारत रे फलानी। लइका मन के मारे, तोरेच लइका हे। अउ नहीं हे दूसरा के। कुकरी के ठन लइका हे, 40 ठन अंडा। अउ कतक सुंदर दिखथे, फेयर लवली चुपरथे वो कुकरी हे। बॉयलर हा कतक सुंदर दिखथे, अइसे देखबे त कल्लई एकर। वहू ल खाथे अजरहा मन। त गा, अतका भक्ति देखई, देखबे ठिकाना नहीं परे। अभी नवरात्रि बर जय दुर्गा, जय दुर्गा, अउ दसरहा के दिन दे मुर्गा, दे मुर्गा। वो 9 दिन के लेके दिन कुढ़ो डारथे। हे नहीं, अइसे अइसे आदमी भैया का करबे अब। हाँ, भक्ति अइसे देखा दिही तो साधु संत फेल हो जाही। अउ दसरहा दिन ओकर गति देख दा, अब तो हवन हो गे यार कही। हाँ, हवन हो गे, अब तोर मुड़ी मुड़ाबे अब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 16 श्रृंगार लाली चुनरिया वो। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया वो। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया वो। आवे भवानी, आवे भवानी, आवे भवानी, अंगना मा, आवे भवानी, अंगना मा। दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। हाँ, मंडप में नानी माता जी ला शिव जी अउ पार्वती गांठ जोड़ दीन। हाँ, दाम्पत्य सूत्र जोड़े बर गौरी गणेश स्थापना होहे ते नारद जी बइठ गे साखोचार पढ़े बर। ता ब्रह्मा कहि दे रहा हे, मैं दूल्हा के ददा हूँ कहि। अब पूजा शुरू होगे गा। ता गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता में समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाथे, एला झन बलाहू या, अब्बड़ चढ़वाथे कहे। तोर ददा के लागत हे भगवान फोकट ही। सगा आथे तेकर बर कइसे व्यवस्था करथस? बरा, सोहारी, खीर, पूड़ी, कपड़ा लत्ता, अंते तंते होके तोती जाथे। कई प्रकार के सगा हे। अउ देवता हे त लक्ष्मी समर्पण करबे तो लक्ष्मी प्रसन्न होथे। बेटा, भगवान के चरण में अर्पण करत हस रे, जा तोर घर मोर हमेशा निवास रहे। ये दान के महत्व हे, तब आदमी दान करत हे रे भाई। महत्व नहीं रहती तब दूसरा ल पइसा देस का मतलब? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दान के महत्व हे, हाँ, परोपकार में लगाबे तब लक्ष्मी प्रसन्न रहथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, चलो, हाँ, तीन पीढ़ी के नाम कम से कम बता दे महाराज, साखोचार में जरूरत। शंकर जी कथे, त जरूरत हे जी? कथे, हाँ। त तोर ददा के नाम बता। ब्रह्मा जी पोट पोट हो गे, हे भगवान, मैं दूल्हा के ददा हूँ कहि दे हूँ, अब ये अंते नाम बता दिही त मोर क्रेडिट बिगड़ जाही, कइसे करंव? तब शिव जी कहे लगे, मेरे पिता ब्रह्मा को जान, अइसे किहिस गा, मेरे पिता ब्रह्मा को जान। ब्रह्मा के आंख में आंसू आ गे, वाह प्रभु, ते मोला पिता बना दे। मेरे पिता ब्रह्मा को जान, हाँ, अब ब्रह्मा के ददा, ब्रह्मा के पिता विष्णु को मानो, अब विष्णु के पिता हम ही को जानो कहि दिस वा। अपने कर ले शुरू करिस, अपने कर नाम दे। अउ बताओ का, 21 पीढ़ी कबे त 21 पीढ़ी ल बताहूं, अब मोरे कर ले शुरू होही, अब मोरे कर आही। सबके ददा मिही हरों, सबके बेटा मिही हरों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मेरे पिता ब्रह्मा को जान, ब्रह्मा के पिता विष्णु और विष्णु के पिता मैं। अतका म बन जाही, वाह, अतका म बन जाही प्रभु। ये साखोचार शुरू होगे। मुनि अनुशासन गणपति अउ पूज्यो शंभु भवानी, कोई सुने संशय करी शिव अनादि जी अजान। गणपति महाराज के पूजा करवाए हे अउ सुंदर साखोचार पूरा होगे, धर्म, हे नी, टीका शुरू होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्यादान करे लग गे, आओ, मैना अउ हिमांचल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यही धारा वाले धारा में वो आवो मोरो दाई, यही धारा वाले धारा में आ। यही धारा वाले धारा में वो आवो मोरो दाई, यही धारा वाले धारा में आ। दाई तोरा टीका ए डोरी, अचार, अचार वो, अचार, अचार। सदा तोरा टीका ए धेनुआ। दाई तोरा टीका ए डोरी, अचार। तीजू राम कौशिक पाररास बलौद से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे टिकावन में। भगवान मनोकामना पूर्ण करी। कुमारी चेष्टा उमरदहा से 101 रुपया, श्रेयांश मोटा उमरदहा से भगवान के चरण कमल में 101 रुपये टिकावन में द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, तो निवेदन आपो मन दू चार झन समिति वाला मन जो भी बन परे, हाँ, हिमांचल अउ मैना के रूप से धर्म टीका टिकाओ, तहन जो मन ला अर्पण करना हे ते मन कर सकता। यही धारा माले धारा में वो आओ मोरो दाई, यही धारा माले धारा में। यही धारा माले धारा में वो आओ मोरो दाई, धारा माले धारा में। माता मन मैना माता बन के सुंदर पार्वती अउ शिव जी टिकावन में द्रव्य दान अर्पण करत हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। दे लोगा। धर्म टीका हो लगे, टिकान होस, ओकर बाद भांवर, ओकर बाद विदा करे लगे माता पार्वती ला। सब पिताजी मन माता